सती मैया के कहानी से सेवा करते चले के बाद कैसे की कथा कहानी ऐसा चीज है कि कथा कहानी हमने कितना गाई ले बाकी प्रयास करता नहीं सर जौन भी में गलती होकर वो सब अपने घर के लड़का समझ के क्षमा करो। कथा कहानी हमने के बस के बात नहीं है धर्मेंद्र भैया, बाकी भगवान के चर्चा करे के चाहिए। भगवान के कथा कहानी ऐसा चीज हो कि भगवान के कथा जे सुनेला ओकरा लगे पाप ना आवेला। ऐसे भगवान के कहानी से सेवा करते चले कर कि द्रोण नाम के एगो साधु रहले कि जानत सकल जहान कि जे करे एगो औरत रहली कि सती धरा रहना। द्रोण नाम के एगो साधु रहले जेकरा औरत के नाम रहे सती धारा। द्रोण बाबा के प्रत्येक दिन के नियम रहे कि जा भिक्षा मांग के लिए आवो जवन मिले ओई में अपनो गुजारा करलो। केहू ऋषि महर्षि आ जाओ अतिथि सेवा में भी आगे रहे लो। उनके लुंगे दरवाजा से केहू ब्राह्मण भूखा ना जा। ई बात नारद भगवान के देखल ना गई। नारद भगवान बुझने की द्रोण बाबा इतना न तपस्या में आगे बढ़े के देखतन कि तपस्या में इंद्रासन अपन इंद्र भगवान के इंद्रासन कहीं न हिला दे। तो नारद भगवान आइले का कहले धर्मेंद्र भैया कि बीड़वा बजावत नारद बाबा आ गइले। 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 जाके विष्णु जी से झगड़ा लगा गइले। जाके विष्णु जी से झगड़ा लगा गइले। बीड़वा बजावत नारद बाबा आ गइले। बीड़वा बजावत नारद बाबा आ गइले। बीड़वा बजावत नारद बाबा आ गइले। बीड़ा बजावत नारद बाबा आइले। द्रोण बाबा के जब तपस्या देख ले तो जाके इंद्र भगवान के लगे विष्णु भगवान के लगे जाके लगे ये भगवान ये धरती पर एगो द्रोण नाम के साधु बाड़े इतना न अतिथि सेवा में आगे बाड़े इतना न अतिथि सेवा करत रे कि हमरा बुझाता कि कहीं अतिथि सेवा कर इंद्रासन कहीं मत छीन ले। ई भगवान विष्णु सुननी तो कहने की काहे न चल के द्रोण बाबा के परीक्षा लिया कि द्रोण बाबा सही परीक्षा में निपुण बाड़े कि झूठो के ही बात हो। उहे आइल बाड़े ब्रह्मा विष्णु महेश तीनों जना आइल लो तो का कइले बालू जब आइल लो सती के दरवाजा पर उस समय में द्रोण बाबा गइले भिक्षा मांगे। सती महल में बाड़ी आज सती के कुटीवा के आगे जाके लोग ब्राह्मण के रूप बना के कहता लोग धर्मेंद्र भैया कि अरे माई हो तनी भोजन करा दो। कहलो कि माई हमने के कोई दिन के भूखाइल बानी सब तनी हमने के भोजन करा दो।
जाके कहत राम भाई हो कि माई हो तनी भोजन कराय माई हो तनी भोजन कराय पानी भूखाई तनी पानी पियाई माई हो तनी भोजन कराय भूखाई तनी पानी पियाई पानी पियासल तनी पानी पियाई माई हो तनी भोजन कराय पानी पियासल तनी पानी पियाई माई हो तनी भोजन कराय माई हो तनी भोजन कराय सब कुटिया के आगे ब्राह्मण लोग के लागल कहल कि ये माई हमनी के तनी भोजन करा दो अच्छा है पानी पिया दो हमनी के बड़ा कष्ट के प्यास लागल बा सती धारा कुटिया के बहरी निकल के वैली ब्राह्मण लोग के देखली कहली कि हे ब्राह्मण देवता रोज सब हमरा दरवाजा पर बैठी बिस्तर लगा दहली अब बिस्तर लगा के कुटिया में चल गईली जब कुटिया में गईली अब कुटिया में जाके अपना राशन वाला बर्तन में देखत रही तो कौनो राशन नहीं खे कुछ नहीं खे सती बैठ के झरझरवा तरीका तरीके हे हमनी के जिंदगी भर के तपस्या कइल आज भंग होखे वाला बा ओही कुटिया में एगो विष्णु भगवान के मूर्ति रहे वो मूर्तिया के आगे बैठ के झरझरवा तरी आ कहत रही कि हे विष्णु भगवान आज हमारी इज्जत के तरिया बाची कि साधु लोग के अरे देख के जमातिया कली कि हे विष्णु भगवान हमरा दरवाजा पर ब्राह्मण लोग बैठल बा भोजन करे खातिर हमरा महल में कुछ नहीं खे हम का बनाई का खियाई बुझाते नहीं के सती धारा बैठ के झरझरवा तारी कि साधु लोग के देख के जमातिया कि अखिया से गिरे लागल लो साधु लोग के देख के अखिया से गिरे लागल साधु लोग देख के जमातिया अखिया से गिरता बेलूर साधु सती धारा झरझरवा तरीका की हे भगवान आज गई इज्जत रौरे हाथ में बा रखी है इज्जतिया ये प्रभु जी रखी है इज्जतिया ये प्रभु जी ए तने सहारा बावे मोर रखी रखी है इज्जतिया ये प्रभु जी ये बात इज्जतिया मोर रखी रखी है इज्जतिया ये प्रभु जी ये बाबी नतिया मोर रखी है खतर की हे भगवान आई के इज्जत रौरे हाथ में बा तल उनका दिमाग में ही आई कि यही गांव में एगो बनिया बड़े जकर नाम है तिलोत्तम नाम के